जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म मानसून म लगिस ब्रेक, 5 डिग्री चढ़िस पारा, सबो जिलन म बढ़ही तापमान, बस्तर म होही बारिश। छत्तीसगढ़ म नक्सल मुठभेड़, धमतरी म जवान मन ह एक नक्सली ल मार गिराइस, दंतेवाड़ा म विस्फोट के संग एक गिरफ्तार। नीरज चोपड़ा ह वर्ल्ड चैंपियनशिप म जीतिस गोल्ड, इवेंट के 40 साल के इतिहास म पहली बार कोनो भारतीय ह जीतिस सोना, पाकिस्तान के नदीम ल मिलिस सिल्वर। आज सावन के आखिरी सोमवार, देश भर के शिव मंदिर म उमड़त हे श्रद्धालु मन के भीड़। रोजगार मेला म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए 51,000 नियुक्ति पत्र वितरित करही प्रधानमंत्री मोदी। कांग्रेस सरकार के खिलाफ आज बेंगलुरु म विरोध प्रदर्शन करही बीजेपी। बिहार म जातिगत जनगणना मामला के सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। पटना हाई कोर्ट ह 1 अगस्त के राज्य म जातिगत जनगणना म रोक ल हटा दे रहे। जापान आज अपन मून मिशन स्नाइपर लॉन्च करही। एखर लैंडर 4 ले 6 महीना बाद चांद म पहुंच सकत हे। राजस्थान के कोटा म नीट के तैयारी करत दू छात्र ह करिस आत्महत्या। असम म लगातार बारिश ले बिगड़िस हालात, डिब्रूगढ़ म ब्रह्मपुत्र नदी खतरा के निशान के ऊपर चढ़िस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।